यूट्यूबर भाई लोग खातिर रहा ऐसे कि बड़ी फरमाइशी कर रहा। अभी बहुत सारा गाना हिट चलता हमारे कि बॉम्बे में लेके मकानिया और रखले बा दूगो नचनिया कि चटेला ओही जे चटनिया आ बाउर बाओ पर रहनिया कि चटेला ओही जे चटनिया आ बाउर बाओ पर रहनिया कि मोतिहारी में लेके मकानिया आ रखले बा दूगो नचनिया कि बाटे ए जान तोहर चेहरा उतर लागता काम तोहर कौनो बिगड़ कि बाटे कौन भइल परेशानिया कि बॉम्बे में लेके मकानिया रखले बा दूगो नचनिया रोकी रोकी अभी हम जितना गायब अपन हिट गाना गायब जितना हमार हिट गाना बा ऐसे कि जे भी बोलैले बा हमरा के उहे गाना सुने खातिर बोलैले कि चटेला ओही जे चटनिया आ बाउर बाओ पर रहनिया कि चटेला ओही जे चटनिया आ बाउर बाओ पर रहनिया कि मोतिहारी में लेके मकानिया रखले बा दूगो नचनिया और कैसे कहता लइका की लागत बढ़िया से कइले नहीं खुश हो आ एही से तोहरा से गइल बरुस हो। लेकिन इससे पहले हम बताना चाहते हैं कि पटना के एक लौता से हमारे रवि सिंह जी बड़े भैया हैं जो अभी लाइव कर रहे हैं। इधर आइए ना आप एक बार स्टेज पे आइए। हमने के हमेशा रवि भैया के माध्यम से हमारे बनी और हमेशा यहाँ के प्रोग्राम हम एकदम हाजिर रहे सर। अभी यहाँ के लड़का के फिलहाल में बर्थडे रहे सब आदमी पहुँचे रहे सर एकदम गर्दा गर्दा भइल हो जाए। बाकी तो जो भी रवि भैया के नाम जानो तो सब कोई जानते हुए हाँ की लागत बढ़िया से कोई नहीं खुश हो आ एही से तोहरा से भइल बरुस हो। और हमारे मोतिहारी के शेर जो है महेश्वर सिंह जी के पुत्र हैं और भैया का क्या नाम है अच्छा वरुण सिंह जी प्रणाम भैया। और आप लोग बैठ जाइए। सुमन भैया नीरव भैया सब कोई के नाम पता नहीं फिर वो बता दी हमारा राहुल भैया सब कोई के सादर प्रणाम बाटे। हाँ एक मिनट रुकिए मैं एक लाइन आप सबके लिए गाना चाहती हूँ। एक लाइन मैं उनके लिए स्पेशल गाना गाऊंगी।
ओके ओके मैं अभी गा दूं क्या? मैं एक लाइन गाऊंगी इस गाना के बाद। कि लागो तो बढ़िया से कोइले न खुश हो, एही से तोहरा से गइल बारूस हो। घर के इज्जत के रखत नहीं लाज हो, ना कभी आह तो से बोले तियाज हो। कि बोला कौन भइल परेशानिया, मोतिहारी में लेके मकनिया रखले बाकी न जानिया। मोतिहारी में लेके मकनिया रखले बाकी न जानिया। चटेला ओहि से चटनिया पाउवा होकर रहनिया। चटेला ओहि से चटनिया पाउवा होकर रहनिया। कि मोतिहारी में लेके मकनिया